बतिया करत पिया बीत जाई रतिया। तुम्हें शर्म है? कुछ शर्म आया है? झुमका उदास होई ताना मारी नथिया। क्या बोला तूने? तो का हाल बा भाई लोग, आशा करतनी कि अच्छा होखब मस्त होखब। तो भैया फिर एगो हम वीडियो लेके आइल बनी, यानी गाना तनिया झांट के। तो तनिया झांट गावत अली कि बतिया करत में राजा बीत जाई रतिया, आ झुमका उदास रही आ ताना मारी नथिया। तो भैया ये गाना सुन लो जा, अब इनकर ऐसने कुल गाना बा। तो एकरा में लास्ट तक ये गाना के सुनिया जा आ तब कमेंट करिया जा कि गाना ठीक खौले बिया कि गलती खौले बिया। तो हम यही के आज रोस्टिंग करावे पर ली आइल बनी। तो वीडियो के लास्ट तक देखिया जा। तो भैया लोग ये गाना के फर्स्ट ये अंतरा, अब अंतरा बीच में सुना जा गाजुर माजुर होले बिया। अब तो हम लोग के हम सुनावत नहीं। तो वीडियो के लास्ट तक भोरही से होखे लागी हुल्ला। तो देख ल जा भाई लोग, ये कहतिया कि भोरही से होखे लागी हुल्ला या हल्ला। तो एकर गाना ऐसने होला, कहीं भोर में, कहीं रात में, कहीं 12 बजे रात के आ कहीं 4 बजे भोर में हल्ला होखे लागी। तो एकर गाना के ये का नाम बा। तो आगे सुनो पोस्टवा में का कहतिया। अबे तो गाना के अंतरा के रोकले बिया और देखो और पूरा अंतरा देखो कैसे टोन में करतिया आ का कहतिया। प्यार करो राजा जी के बाड़ी बाटे खुल्ला। देख ल जा भाई लोग, हम कहते बानी कि ये अशुद्ध कह के शुद्ध कब गने ना गा सकेले। प्यार कल राजा जी केवाड़ी बाटे खुल्ला। अब देखो, अब अपन राजा जी के प्यार करावतिया आ केवाड़ी बाटे खुल्ला। अभी कहतिया अब केवाड़ी खुल्ला कह के आ कोही से प्यार कर लेतिया। अब बताओ राजा जी के नाम दे कहतिया कि प्यार कल राजा जी केवाड़ी बाटे खुल्ला। अच्छा ठीक बा, प्यार करे खातिर हम भाई लोग के भेजतनी। तो राजा जब प्यार नहीं करत तो हम भेजतनी भाई लोग के तोरा से प्यार करियो। तो भाई लोग अपन है वीडियो में रुक राजा, लास्ट में हम बताए कि कैसे जाए के बा ओकरा ले प्यार करे आ केवाड़ी कैसे खुला रख ले बिया। तो वीडियो में पहले लास्ट तक देख ल जा। तो सुन ल जा भाई लोग एकर गाना। ई कहतिया कि का तो कैसन कैसन हमारा देहिया में होता फील जी। आ भैया ई खोजत रहतिया अपना देहिया में कि कहाँ बाटे तिल जी। अब तिल खोजतिया कि अपना जवन प्यार करे वाला आई, कहे से कि तिल एकरा में होला ओकर बिल बहुत सुगर होला। तो भैया एकर गाना का ये अंतरा बाटे। तो एकर गाना के और आगे सुना जा। अभी का कहतिया एकर गजब गजब के फील होता आ अपन तिल खोजतिया देहिया में। तो आगे सुना जा वीडियो में का कहतिया। अचके जवानी आई खोजता बे पांजा। सुनो अभी का कहतिया कि अचके ई जवानिया खोजत काटे पांजा। अब इनकर जवानी पांजा में धरे के खोजता, कोनो अखबारी में चाप न तो ई खुशे हो जाइए। अब इनकर जवानी पांजा खोजता चापे खातिर। तो सुन ल जा वीडियो में और आगे सुन जा। अभी का कहतली छिना धान बाजू गईली पलंगिया के माजा। अब देखो कहतिया कि धन बा जोगावली लिह पलंगिया पर माजा। अब बताओ ये अपन धन जोगा के रख ले दिया, अब पलंग पर ले जाके माजा मरिया। बाहर गाना के साथे साथे अपनी मौजों का फेरा में सोचेले तबे फुहर गावेले। अब बताओ अब एकरा के सोचे के चाहिए कि हम अब उतना गवनी, अब तो कम से कम शुद्ध करी, मगर शुद्ध ना करी ई जहाँ गाई तहाँ अशुद्धे गाई। तो देखो जा आगे और का गावतिया। सबके तू होता देहिया के झुल्ला। हाँ बुजरो तो हार तो देहिया में सकेत होते बा झूला। अब इनकर देहिया का झूला सकेत होता। अब बताओ अब इनके औरी चौड़ा सिवावे के पड़ी। तो अब सिवा ले तोरे मन का बात, तो जहाँ में कहाँ तू झूला या बुल्ला सिवा ले। अब तोरा के के रोकले बाकी तो कौन मन मौजी बाली। तो भैया देख ल जाए करी हे ऐसा ऐसा अशुद्ध गाना हुई। अब देख ल जा का कहतिया लास्ट में उहे कही जवन की सुने जोगना रही। प्यार करो राजा जी के बाड़ी बाटे खुल्ला। सुन ल जा, हम कहबे कहनी है अब उहे कहतिया कि प्यार कल राजा जी के बाड़ी बाटे खुल्ला। माने कहतिया कि हमार केवाड़ी खुला बा आ कोई आके ढूक के मार के हमके चल जा सकता, यानी कि फ्री बा केवाड़ी खुला बा, आओ सनम और जाओ सनम। एक ये गाना का अर्थ बा भैया। तो हम एक गाना के हम कहनी हाँ कि भैया लास्ट में तो हम लोग को मजा हिलाई। तो ये एक मजा हिलाई बा, कहीं भी जा एक दुआरी खुला बा पटना में, जहाँ भी एक ऑफिस बा आ कोई जाई या ढूक के मार के चल आई, एकदम आनंद लेके आई, ये कुछ ना बोली। तो यही जे भैया वीडियो के एंड करतनी, मिलतनी फिर कोनो दूसरा वीडियो लेके। तब तक के लिए वीडियो अच्छा लागल हुई तो एक लाइक के शेयर कर दिया जा। अगर चैनल पर नया होकर जा तो एक सब्सक्राइब कर दिया जा। अगर फेसबुक पेज पर एक हो जा तो पेज के फॉलो कर दिया जा। ऐसा ऐसा वीडियो एक गाना के हम लिया के तो हम लोग खातिर इंटरटेन कराइब। तो भैया लोग ये हम अपन वीडियो के समाप्त करतनी, मिलतनी फिर कोनो दूसरा वीडियो लेके। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, धन्यवाद।